अथ अच्युताष्टकम्। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दजं सन्दधे। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिम् विष्णवे जिष्णवे शङ्खने चत्रिणे रुक्मिणी रागिणी जानकी जानये वल्लवी वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंशिने ते नमः। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं कृष्ण गोविन्द हे रामनारायण श्रीपते वासुदेवाजित श्रीनिधे। अच्युतानन्त हे माधवाधोक्षज द्वारकानायक द्रौपदी रक्षक। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं राक्षसक्षोभितसीतया शोभितो दण्डकारण्यभूपुण्यताकारणः लक्ष्मणो नान्वितो वानरैः सेवितो अगस्त्यसम्पूजितो राघवः पातु माम्। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं धेनुकारिष्टको निष्टकृद्वेषिणां केशिहा कंसहृद्वंशिकावादकः पूतना कोपकसूरजाखेलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं विद्युद्युद्योतवत् प्रस्फुरद्वाससं प्रावृढं बोधवत् प्रोल्लसद्विग्रहम् वन्यया मालया शोभितोरस्थलं लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं कुञ्चितैः कुन्तलैः भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयोः हारकेयूरकं कङ्कणप्रोज्वलं किङ्किणीमञ्जुलं श्यामलं तं भजे। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिम् अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टदं प्रेमतः प्रत्यहं पूरुषः सस्पृहं वृत्ततः सुन्दरं कर्तुविश्वम्भरस्तस्य वश्यो हरिर्जायते सत्वरम्। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं
विनायकं रामचन्द्रं भजे इति श्रीशङ्कराचार्यविरचितमच्युताष्टकं सम्पूर्णम्।